मूर्ख बालक, हथियार मेरा टेढ़ा कर दिए तुम। जाई के सर्च कर इंस्टा यूट्यूब हो, मिलियन पर मिलियन आवत व्यूज हो। ही हा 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 हा। ए भैया जाई के सर्च कर इंस्टा यूट्यूब हो, मिलियन पर मिलियन आवत व्यूज हो। रउए कृपा से भइल बानी मशहूर हो, बनावे नी कॉमेडी बन के लौड़ा सुर हो, बनावे नी कॉमेडी बन के लौड़ा सुर हो, बनावे नी कॉमेडी बन के लौड़ा सुर हो, बनावे नी कॉमेडी। का लौड़ा सूत मिला मार से पोटा कट के गिर गई। ही हा हा हा। चंदा दे दो बाबू, धंधा आगे बढ़ेगा। कई लोग करता सनातन बदनाम हो, नॉलेज में कम पहले ले लो जाके ज्ञान हो। हम हिंदू बात जान लो जरूर हो, बनावे नी कॉमेडी बन के लौड़ा सुर हो, बनावे नी कॉमेडी बन के लौड़ा सुर हो, बनावे नी कॉमेडी बन के लौड़ा सुर हो, बनावे नी कॉमेडी। आज असुर लोक में मशरूम बनेगा। 1 किलो मशरूम दे दो बालक। ही हा हा हा। भैया सर पे बनौले रहा तो कबाऊ समाज के हम जाई ना खिलाओ। ए बाबा 50 रुपया दो, दारू पिए के बाद। भैया सर पे बनौले रहा तो कबाऊ समाज के हम जाई ना खिलाओ। फॉलो करो पंकज भगत जाई के जरूर हो, बनावे नी कॉमेडी बन के लौड़ा सुर हो, बनावे नी कॉमेडी बन के लौड़ा सुर हो, बनावे नी कॉमेडी बन के लौड़ा सुर हो, बनावे नी कॉमेडी। चंदा दो तड़ाक दे। ही हा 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 हा।